जन्म देवाळ माता पिता आणि से ग्रामवासी लोक, आता उपस्थित रेवाळ हमारे अंबोडावासी, काही बाहेर गामेती आई हुई मंडळी, आष्टा, बोरी, घोनसरा, चिचपाड, खेडी, आजी काही आजूबाजूती आयवाळ से हमार मित्रमंडळी आणि से बालगोपाल बंधू आणि भगिनी, प्यारे भाइयो, दरवर्षीप्रमाणे जे कॅसेटेर भाग आपणे लगो आवच तो ओज निमतेती आज म 2006 एर माई भाग नंबर 39 आवे लगो आपे समोर आ चुके। ये भाग तमेन से प्रत्यक्ष मालम छ आणि ओज प्रमाणेती म आज कॅसेटेन सुरुवात कररो छु। तो तम सेवेताणी एक डाव जोर के साथ जय करियो, असे तरार अपेक्षा लेताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बोलो सेवालाल महाराज की। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदे नमः। गोपाल कृष्ण भगवान की। बोलो सेवालाल महाराज की। अरे, अरे, अरे सेवालाल। अरे, अरे, अरे बाबालाल। वाह भाई वाह। ए, अरे, अरे, अरे सेवालाल। अरे, अरे, अरे बाबालाल। ए, कत मंडी वेरी दारी पाऊल। समाजेर वेरे भारी हौल। ए, रुडी रुडी जलदी चावल। अरे, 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 सेवालाल। वाह भाई वाह। हो, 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 हो। जगद्गुरु सेवादास महाराजेन प्रार्थना करतानी लगेच कॅसेटेर प्रोग्रामेन म सुरुवात कररो छु। तो ओरे आंग जेन नमन कच संत महात्मा केन नगरगे, नहीं विद्या नहीं द्रव्यबल नहीं किसी का आधार, शरण पड़ा हूँ प्रभु आपका दीजो जन्म सुधार। वो गजानन महाराजेन जेर अनंत जन्मेरो आपणे पर उपकार छ ओन प्रार्थना करतानी भजनेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की। हा। सदा मुंडेती बोलो रे राम राम गुरु गोविंद घनश्याम रे। सदा मुंडेती बोलो रे राम राम। ओ, सदा मुंडेती बोलो रे राम राम गुरु। वाह भाई। सदा मुंडेती बोला रे राम राम गुरु। ए, तार नर दय कुडी। तार नरदय कुडी, अज्ञाने माई पडी, हात पगे माई बेडी। फुकट माते प काळेरो बाप गुरु। ए सदा मुंडेती बोलो रे राम राम गुरु। वाह भाई वाह, बहुत अच्छा। ए तार नरदय कुडी, तार नरदय कुडी, अज्ञाने माई पडी, हात पगे माई बेडी। फुकट माते प काळेरो बाप। सदा मुंडेती बोलो रे राम राम गुरु। मेरे भाइयों, संत महात्मा केन डगरगे। हरीच्या नावाने कोण वाया गेले, पाषाण तारिले सागरात। भाटा तरगो करताणी संत महात्मा बरकान के मेलेच करताणी आपण ओर नामेती प्रार्थना करेचा। ई नासवंत काया, ई नासवंत काया, अधोगती चले जाया, येरो पक्को कर पाया। करन सदा भजो रे राम राम गुरु। सदा मुंडेती बोलो रे राम राम गुरु। ए, ई नासवंत काया। मेरे भाइयों, मनक्यारो जीवन श्रेष्ठ करताणी के मेलेच। पण कते लगू, एरमाई जते लगू, हा, जे शाश्वत वस्तू छ, जते लगू एर शोभा छ। एक डाव एरमाईती लिकळगो, म्हणजे ई नास पावच असे दृष्टिकोणेती। कारण संत के मेले, ई नासवंत काया, ई नासवंत काया, अधोगती चले जाया, येरो पक्को घर बाया। करन सदा भजो रे राम राम। सदा मुंडेती बोलो रे राम राम। ए मूळ पाया कर पक्को। मेरे भाइयों, जीवनेर बेसमेंट पक्को करले सारू ईश्वरेर नामेर गरज करताणी संत कच, मूळ पाया कर पक्को, फेर आव कोनी मोको, कळताणी मत चुको। वेळ जाय मळर कोनी दाम। सदा मुंडेती बोलो रे राम राम। वाह भाई वाह, बहुत अच्छा। ए नॉमिनल कोनी रेणो, नॉमिनल कोनी रेणो, सद्गुरु कर लेणो, भव पार लंघ जाणो। जीवणे मा करो आसो काम। सदा मुंडेती बोलो रे राम राम गुरु गोविंद। मनक्या जरूर छ, पण मेरे भाइयों, मनक्या केन छ, पण जते लगू मनक्या कन माणुसकीर लक्षण रेनी, वते लगू मनक्यार माई गणना वे सकेनी। असे दृष्टिकोणेती, कारण संत कच, नॉमिनल कोनी रेणो, नॉमिनल कोनी रेणो, सद्गुरु कर लेणो, भव पार लंघ जाणो। जीवणे मा करो आसो काम गुरु। सदा मुंडेती बोलो रे राम राम। करताणी जीवन मजबूत बनायर छ, तो ओर सारू केरी तरी आधार शास्त्रेरो, आछे विद्वान लोकुरो, एर जते लगू आपण संवासेर माई रे सकाणी, वते लगू मनक्यान खरो मार्गदर्शन मळ सकेनी करताणी संत के मेले छ मेरे भाइयों। ए, नी तो आंग विया हल, नी तो आंग विया हल, गुरु केरो बाबूलाल, बेटा प्रसादी लेल। जना मळी ईश्वरेरो गाम। सदा मुंडेती बोलो रे राम राम। ए नी तो आंगविया हल। मेरे भाइयों, एक दन मनक्या जू जन्मेन आये जू एक दन शेवट से छोडताणी जाणोच करताणी संत कच मेरे भाइयों। कारण नी तो आंगविया हल गुरु केरो बाबूलाल, बेटा प्रसादी लेल, जना मळी ईश्वरेरो गाम। सदा मुंडेती बोलो रे राम राम। करताणी सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय। संताच्या विभूती जगाचा, असे माध्यमे माईती, कारण संत इशारा दमेलेच, वो प्रमाण मनक्यारे जीवनेर माई जर ये रीतेती जर मनक्या जर चालो, तो वो शेवट संत के पशु का होत पणैया, नरका कूच ना होय, एक बार नर करनी किए तो नर का नारायण। पछ नारायण बणे सारू काई करणो लागच? प्यारे सज्जनो, नारायण तो बणाच कोनी, पण गरज कसेर छ, जेन मनक्या कच। प्यारे सज्जनो, मनक्या ये मनक्यापणेती जर वागो, तो वो जगेर माई मनक्या ठरन जावच, मनक्या ठरन। कारण पिवो राम दवाई, रस अमृते नाई। अवतर जावो कोई, ई संतेर गवाई। राम नामेती भाटा तरगो पाणीरे माई, लाख दे रे गवा। चालो जावा रे, आडो मायारो सागर लंग जावा रे। वा भाई। ओहो, चालो जावा रे आडो। उठो चालो रे आडो मायारो सागर। पियो राम दवाई। प्यारे सज्जनो, जीवनेन बळकट करेर छ, जीवनेरो बेसमेंट मजबूत बणालेर छ, तो वोर सारू पियो राम दवाई, रस अमृत नाई। आवो तर जावो कोई, ई संतेर गवाई। राम नामेती भाटा तरगो पाणीरे माई, लाख दे रे। चालो जावा रे आडो। करताणी रस मीठो, जेती जीवनेर माई खरोखर शेवट उज्ज्वल वेताणी खरोखर जगेर माई जगताणी जावच ऊ रस, जेर नाम भक्ती रस, भक्ती। कारण वो रसेर जेन चव छ मेरे भाइयो, करताणी संत कच रस मंगाळेती मीठो। कैक केर रोग वोती कटो। जो रोगी वोन चाटो, वोरो काळकंट धाटो। शेवटे लागू जिंदगीन लागो कोनी बाटो, लाख दे रे। चालो जावा रे आडो मायारो। रस मंगाळेती मीठो। मेरे भाइयो, ऊ कना कळ जना संतेरे संवासेर माई। संतेर काई कृपा दृष्टी आपणे पर वच, संत कृपा झाली इमारत फळा आली. जना वो रसेर चव कळच. कारण संत कच, रस मंगाळेती मीठो, कैकेर रोग वोती कटो. जे रोगी वोन चाटो, वोरो काळ कंठ ढाटो. शेवटे लागू जिंदगी ना लागो कोनी बाटो, लाख दे रे. चालो जावा रे आडो. कारण संत कच मेरे भाइयो, देवाच्या नावाने कोण वाया गेले? प्यारे सज्जनो, नामेती जीवन खरोखर बळन जावच करताणी इसारा छ. कारण मेरे भाइयो, रसे माई रस मोठो, जेती काळकंठ ढाटो. भक्ती रसायन घोटो, नशाम देव संत दीठो. जगेरे माई भक्त भगवानेती मोठो, लाख दे रे ग. चालो जावा रे आडो मायारो. हे रसे माई रस मोठो, जेती काळकंठ ढाटो. जे मरेर बाद जगेरे माई आज जीवते छ, जेर कीर्ती छ, जेर मंदिर छ, जेर यात्रा छ, जेरो नाम छ. कारण प्यारे सज्जनो, भक्ती रसायन घोटो, नशाम देव संत दीठो. करताणी जगेरे माई भक्त भगवानेती मोठो, लाख दे रे ग. चालो जावा रे आडो. कारण प्यारे सज्जनो, जो व्यक्ती मनक्या माणुसकी एक धर्मेती चालच, कारण ऊ भक्त बन सकच. आणि जना भक्त संत के भगवान नंतर पण भक्त आंग छ. कारण प्यारे सज्जनो, तो आपण से भक्त छा. कारण जना मनक्या एर माई एक एक कण लेताणी जीवनेर माई अनुभवेर माई वतारच, अमलेर माई लेताणी चालच, ऊ मनक्या आज जगेर माई प्यारे सज्जनो, जते लगू चंद्र सूर्य छ वते लगू ऊ जीवतो छ. करताणी संत कच मेरे भाइयो, चालो जावा रे. आओ, कई जीव वोती तरगे, ऋषी मुनी उतरगे. कई ढळगे जको मरगे, दाना दैत वोती हरगे. स्वार्थे सारू, ए भिया, मतलबे सारू, भजे वो जागे पजीरगे, लाख दे रे ग. चालो जावा रे आडो. आओ, कई जीव वोती तरगे, ऋषी मुनी उतरगे. जे वोती अंतर ताळो खादे, प्यारे सज्जनो, ओर भी चरित्र आपणे नेत्रे समोर छ. पुराणेर माई सांभळाचा, भजन कीर्तनेर माई सांभळाचा करताणी संत महात्मा कच, कई ढळगे जको मरगे, दाना दैत वोती हरगे. स्वार्थे सारू मतलबे पुरता जागे बजिरगे, संत दे रे ग. जत्रा वच वत्रा करो। ए जीवन कमी दनेरो, कमी करा बोजा पापेरो। विय वत्रा स्वार्थ करो सोता जीवनेरो। लाख देवे। बोलो, बोलो रे, आडो। हाव, हाव, हाव। कारण प्यारे सज्जनो, मनक्या जत्रा वछ अत्रा जिंदगीर माई करी चाये। प्रपंच तो जरूर छ, प्रपंचेर तो बोजा जरूर छ, पण ओरे माईती वेळ जना लिकळ छ, उ सत्कार्येर माई, आचे कामेर माई मनक्या जर बितायो, तो प्यारे सज्जनो, ओर नाम कीर्ती लार काई शिल्लक रच शिल्लक। जेर कीर्ती छ ओर नामेती तळमळ वच तळमळ। जे मनक्यार तळमळ किंवा लोक हळहळ करच, ओन पुनरूपी जन्म मनक्यारो छ, अत्री वात हमखास सोता गॅरंटी ती चुगे, गॅरंटी ती? गॅरंटी ती केरो छु, गॅरंटी ती। कारण ईश्वरेर नाम ले सारू मनक्यान नेमेर पालन करणो लागच, पालन करणो। म्हणजे नेमेरो पालन म्हणजे खाये पिये कनीती तो वागणूके ताणू मनक्यान बंधन पाळणो लागच, पाळणो। कारण संत महात्मा के, प्यारे सज्जनो, ईश्वरेर नामे सारू ओर नामेर काई आपणेन कौतुक करे सारू ओर सारू शिस्त नेम जरा जत्रा जत्रा आपण रकाडिया, जत्रा जत्रा नेम पक्के करिया, वत्रा वत्रा वो उपेगेर माई आवेला, उपेगेर माई। कारण संत कच, आहो भेळा से जमा भेजाओ रे। जोत मिलाओ रे। आहो भेळा से जमावे। आहो, आहो जमा से भेळा वे जाओ रे। ए आहो जमा से भेळा वे। शिस्त लगान बेसो लाईनेती। शुद्ध चित्त मन भावेती। तन मनेती शिर झुकाओ रे। आओ भळो से जमा वे जाओ रे। वा भाई। शिस्त लगान बेसा लाईनेती। तुकडोजी महाराज को, आओ सभी मिल जाएंगे, प्रभु ध्यान करेंगे। सबका भला होय भी दुआ करेंगे। असे त्रार महात्मा लोक केगेच करतानी। करो भजन सत, करो भजन सदा या मलेमा। रेणो आदर्श मीठो बोलेमा। निर्मळ जीवन बणाओ रे। ए, आओ भळो से जमा वे जाओ रे। करो भजन सदा या मलेमा। निस्ता मुंडेती केदीने भागो कोनी। प्यारे सज्जनो, ओन अमलेर माई लेताणी, वो आकाडेर माई उतरणो लागिये करताणी। रेणो आदर्श मीठो बोलेमा। निर्मळ जीवन बणाओ रे। आओ भळो से जमा वे जाओ रे। अति शुद्ध गंभीर मनेरो। ए उज्ज्वल भावना सदारो। सद्गुरु रो बीज लगाओ रे। आओ, आओ से जमा वे जाओ रे। कारण प्यारे सज्जनो, जना जना वेळ मळछ, सारो दन प्रपंच सारू कष्ट कराछा आणि विश्रांती जना वेळ छ, कती एकांदी मंदिरेर ठिकाण किंवा आपणे घरेर मा एकांदी प्रतिबिंब फोटो, हा, वोरे कन थोडा वेळ ध्यान लगाताणी मनेन शांती मळाय सारू। प्यारे सज्जनो, तो ये कार्य संत वतागेच करताणी। काम क्रोध बीज धतुरेरो, काम वासना काटाती बचेरो। झाड वगडन बाजू बेगाव रे। आओ जमासे वेळा बेजाव रे। काम क्रोध बीज धतुरेरो। जेन काम क्रोध, मद मच्छर दंभ अहंकार। प्यारे सज्जनो, ई धतुरेरो झाड छ। पछ ई कुणसे उपेग पडेवाळो? हा, ई काटार वस्तू छ। ये काटा आपणेन एक दन भंजेवाळ छ। कारण संत कच, मेरे भाइयो, काटा, ए काम वासना काटाती बचेरो। झाड वकडन बाजू बेगाव रे। आओ भळोसे जमा बेजाव रे। झाड वकडेर बाद परिसर स्वच्छ। मेरे भाइयो, जेणेकरून आपणेन कोई प्रकारेर तकलीफ न व्हाव असे दृष्टिकोणेती। कारण मेरे भाइयो, क्षमा शांती लगाल बगीचा, प्रेम पिंकर, प्रेम पिंकर पाणी वोन पूजा, मोनकेरो जीवन बळालो रे। आओ भेळासे जमा बेजाव रे। आओ, क्षमा शांती लगालो बगीचा। देन दया क्षमा शांती वोरो बगीचा प्रत्येक घरेर माई, प्रत्येकेरे जीवनेर माई। प्यारे सज्जनो, संत के, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। पापेरो मूळ अभिमान छ। कारण प्यारे सज्जनो, संत महात्मा के, हा, प्रेम पिंकर पाणी वोन पूजो, मोनकेरो जीवन बणाओ रे। आओ भेळासे जमा बेजाव रे। पछ हानु करेती काई देव मळछ? प्यारे सज्जनो, देव मळेनी। कारण देव सतयुगेम र, आज ई कलियुग छ। कलियुगेर माई जत्रा आपण ये आत्मान शांती मळाय सारू, जत्रा आपण नेम धर्मेती चालिया, वत्रा समाधान प्यारे सज्जनो जीवनेन जरूर मळे शिवाय रेवाळो छेनी। आ मळेवाळो छ। कारण संत महात्मा के, निता जीवनेर माई जिंदगी भर आ कटकट छ, कटकट। कारण संसारेरो मोटो पसारो छ, पसारो। ई मरे लगू छोडेनी, मरे लगू, मरे लगू करताणी ई चिंता, मेरे भाइयो, जना मनक्यान ये प्रपंचेरो लोड, येरे पाई आपणेन दुनिया भरेर चिंता, ये जीवनेन खावछ, जीवनेन। संत के, कबीरदास महाराज को, चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप से तो लक्ष्मी घटे, कह गए दास। कारण ये चिंतान दूर करो, चिंतान दूर। चिंता करेपेक्षा चिंतन करो। लागो म्हणजे शरीर घटच, शरीर घटो म्हणजे मरण कन आवच। असे दृष्टिकोणेती कारण संत महात्मा कच, चिंता बीमारी मोतेर मूळ, वेळ आपत्ती नसीबेर खेळ। गली दिनी रे। चिंतन चित्तेती सद्गुण आवता। हो, चिंता दी सद्गुण आवजा। कारण प्यारे सज्जनो, चिंतार बीमारी मनक्यान जलदूर हा गुंडाळेर प्रयत्न छ। करतानी संत के, पच गलतीर निर्णय डिले पावछ, गलतीरो निर्णय डिले पावछ। करतानी मनक्या सदा नित सोच समझ करतानी कार्य करणो वो जरूर प्यारे सज्जनो जीवनेर माई सफल पावछ। करतानी ए मन चित्त जागे पर काढो। काम क्रोधेर संगत छोडो। हा। कायम विषया वासना सतावछ। चिंतन चित्ते दी सद्गुण। मन चित्त जागे पर काढो। काम क्रोधेरी संगत छोडो। काम वासना केनी फसाव। चिंतन चित्ते दी सद्गुण आवजा। जे असे त्राती वागे, वो लोक आज जगेर माई, हा, विद्वान छ। ओनेर नामेती लोक आठवण करच प्यारे सज्जनो, करतानी संत कच। सहज अवस्था समाधी मा रेणो। सदा मग्न र स्थिर रे देणो। जना काळ केत छेटी ती देखतानी जावजा। चिंतन चित्ते दी सद्गुण आवजा। कारण प्यारे सज्जनो, कॅसेटेर धोरणेती स्वार्थ कचेर माई विचार तमेन म देरो छु, तो से समजदार छो। करतानी सामळेवाळ हमारे तरुण जवानेन सहज अवस्था समाधी मा रेणो। सदा मग्न स्थिरता धीर रेणो। जना काळ केत छेटी ती देखतानी जावजा। चिंतन चित्ते ती सद्गुण आवजा। जे मनक्या कन प्रामाणिकपणा छ, ओर लोक आवड करछ, ओन कोई कन बसारछ, मारे सरीको कोई कांद खौट जर हुयो, तो प्यारे सज्जनो, ओती कटाळो करछ। कहा कि ओर गुणधर्म, कारण मनक्या वागणुकेरे दृष्टिकोणेती म बोलरो छु। कारण प्यारे सज्जनो, ए सुख दुःख सदा समाधान। सदा आनंद आत्मचिंतन। नी तो संसार दुखे मा जीवडा ले जावजा। ए चिंतन चित्ते दी सद्गुण आवजा। कारण सुखे मा अगर दुखेर माई सदा समाधानकारक रेणो। कारण सुखे सारू से तळमळ कराचा, पण दुखेर माई गीतार माई केमेले, जे होता है अच्छे के लिए होता है, हो रहा है वो अच्छे के लिए हो रहा है। असे दृष्टिकोणेती मेरे भाइयो, सदा नित आनंदेर माई जीवन जना रच, प्यारे सज्जनो, वो मनक्यारो काळ, मेरे भाइयो। कारण संत कच, नी तो सदा सद्गुण निंदा फेराव। सद्गुण चित्ते दी। शक्तिशाली जीवन बनाणो। केरो मोवन मोक्ष पद पाणो। श्रेष्ठ मनक्यारो जीवन बनावजा। सद्गुण। हे, हे, हे। चिंतन चित्तेती सद्गुण आवच। आओ, कारण माह्यास डोंगरे माईती आपणेन तरन जायेर छ। प्यारे सज्जनो, ये कचाटे माही मनक्या पडो ह्यो छ। पछ तो ई वात जर कळती विय, तो प्यारे सज्जनो, येर सारू आपणेन समजान ले सारू एकांदीर संगत, संगत करना आछे की बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना बुरे की घटत घटत घट जाए। मार सामू देखतो जो, मार सामू देखतो जो। कारण केर छ मेरे भाइयो, संत महात्मा के, लेल संतेरो आधार। लेलो पुराणेरो सार, विद्वानेरो विचार। मळ वेळेम सदार, फेड पूर्तीरो भार। बोलो, बोलो रे। आओ। कारण प्यारे सज्जनो, संत महात्मा नेहमी इशारा दच। हा। लेलो पुराणेरो सार, विद्वानेरो विचार। मळी वेळेम सदार, फेड पूर्तीरो भार। भडा मनक्या जीवन सदार, विकारेन मार, वेळेम वेळ साधलो। गीता भागवत करो कथन, नी तो अर्थ छेनी बचन। अर्थ, अर्थ। गीता भागवत करो कथन, नी तो अर्थ। गीता भागवत करो कथन। कारण प्यारे सज्जनो, मनक्या, मनक्या करतानी जगरो छ, पछ वोन चलाय सारू ये जे मंत्र आपणेन ऊंचे लोक, विद्वान लोक आपणेन समजान के। कारण प्यारे सज्जनो, लेलो पुराणेरो सार, विद्वानेरो विचार, मळी वेळेम सदार, फेड पूर्तीरो भार, भडा मनक्या जीवन सदार। गीता भागवत करो, गीता भागवत करो कथन। पण गामोगाम सप्ताह कसेन छ, प्यारे सज्जन? वर्गणी करन झपाटन बुंदी लाडू करन खायेर सारू छेनी। मेरे भाइयो, ये संत लोक जना कष्ट उठा मेले छ। हा, आपणेन शिकाय सारू, आपणेन कळेनी, मनक्यारो जीवन अज्ञानी छ, येन सुज्ञ कूं बणावा, ये दृष्टिकोणेती, हा, मोटे मोटे सप्ताह, पोथी पुराण भजन कीर्तन तमारे सारू छ। कारण आपण जना वोन सांभळन अनुभवेर माई लेतानी वो मार्गेती जना चालाचा मेरे भाइयो, जना संत कच, गीता भागवत करो कथन। गीता भागवत करो कथन। तन कायाचं रतन। ए भिया, तन कायाचं रतन, येन करो रे जतन। गमा जाय मळो धन, अरे करो रे साधन। गुण धर्म सुधारो सदार। गीता भागवत करो कथन। गीता भागवत करो कथन। अर्थ छेनी। कारण प्यारे सज्जनो, नरदेह जेन ई काया कछ, तन काया ई नासवंत छ। कारण प्यारे सज्जनो, येन सासवंत करे सारू तमार हमार वागणुकीर गरज करताणी तन काया छ रतन, येन करो रे जतन। गमा जाय मळो धन, भिया करो रे साधन। गुण धर्म सुधारो सदा। गीता भागवत करो कथन। गीता भागवत करो कथन। वाह भाई वाह, बहुत अच्छे। कारण अनमोल वेळा छ, ई संधी पुन्हा आय करन गॅरंटी छेनी। कारण प्यारे सज्जनो, मनक्या सदार लेन चाये। तर तो मनक्या, नी तो मनक्यार तो जगेम काई कमी छेनी। तुकडोजी महाराज मनक्या मांगन गो। ओरे मुंड्यांग तो लाखेती हजारेती मनक्या रेते ते। पण ऊ कुणसो मनक्या मांगो? वो मनक्यार गरज करताणी जसो सोतारो व्यवहार, वसो घर संसार। मायाजाळेरो बाजार, अडचण छ हजार। जो जाय लंगन येन पार। गीता भागवत करो कथन। गीता भागवत करो कथन। जसो सोतारो व्यवहार, वसो घर संसार। जैसी वृत्ती वैसी धुनी। मनक्यार जस वृत्ती रच, वसेच तरार कार्य बनच। कारण ई वृत्ती सफल करे सारू येन केतरी आधारेर गरज छ। कारण बियाणा एक रच, पण जेर खत पाणी फवारणी व्यवस्थित और से लागे हुए साहित्य जर पद्धतशीर जर तो आवटन वेगळो वतावच। असे तरेरो। नी तो बियाणा तो सारखोच छ। हा, केनी एकरी 4 क्विंटल पिकच, केनी 1.5 क्विंटल बराबर पिक सकेनी। ओर मतलब काई प्यारे सज्जनो, कि ओर जे साहित्य छ, लागे हुए भांडवल पद्धतशीर जर न हुयो, तो वो म्हणजे आवटनेर माई कमी उतरच। करन संत कच मेरे भाइयो, जसो सोतारो व्यवहार, वसो घर संसार, मायाजाळेरो बाजार, अडचण छ हजार, जो जाय लंगन येन पार। गीता भागवत करो कथन। ए भिया, गीता भागवत करो कथन। येरे सारू कार्य छ, मेरे भाइयो, आज आपण देख रे छा। काई काई गामेर माई 50-50 हजार रुपया सप्तार माई वर्गणी वच। आणि वर्गणी वेर बाद सप्ताह 7 दनेरो आणि 7 दन निपटगे म्हणजे आपला हप्ता सुरू वे जावच। काई अर्थ? अतरा रुपयार बर्बादी कराचा आणि जैसे के वैसे, जसेर वैसे जर वेगे, तो माई अर्थ पडेवाळो छेनी। कारण ये 7 दनेरे पिरियडेर माई जे आपणेन शिक्षण दच, ऊ शिक्षण कायम जिंदगी भर टिकाय सारू ओ लोक बिचारे शिकारेच। जसो चंदन घसावच, दुसरेर कपाळेन लागच। सोतार जीवेर किंमत कोनी कररे, आपणे लगू नोंद पुचावच, तरी आपण ओर किंमत कर सकानी। काई काई लोक कच भजनेवाळ छ, भजनेवाळ। गीत बोलेन आयच, गीत बोलेन। पच गीत कुणसो, गीत वोंदेर लायक बोले तोज वोनेन आनंद वाटच, आनंद। प्यारे सज्जनो, गीत जीवेन करमणूक करे सारू छेनी, गीत जे छ, भजन जेन कच, कीर्तन जेन कच, ई जीवनेर उद्धार करे सारू छ, उद्धार। रिजो, गीता भागवत करो कथन। गीता भागवत करो कथन। रिजो काळेती बचन। ए भिया, रिजो काळेती बचन, निर्व्यसनी जीवन। वेळा आयनी फरन, गमा दियो मळो शन। मोन केरो संसार करसा। गीता भागवत करो कथन। गीता करू कते मैं। रीजो काळेती बचन। सामळ रे छा, आपणे लगून नोंद आयेर छ, पण कानेती आटारो छ। लार खिल्लारीन व्यो, अब गुजरातेन व्यो, अब ई चक्कर फरती फरती जर आपणे सामू जर फरो, तो आपणो काई नी। कारण प्यारे सज्जनो, ये काळेर माईती बचे परती। जुने लोक केमेले छ ऊपर बोले, बाबरिया हेटकुकर नारी नींद। आपण मोहेर निंदेर माई छा, पण मेरे भाईयो, काळ झपट मारेवाळो छ। कारण संत कच, वेळ आयेनी फरन, गमा दियो मळोशान, कोण केरो संसार करसा। गीता भागवत करो कदन, गीता भागवत करो कदन। वा भाई वा। हाव। कारण से समजदार छो। कारण संत महात्मा भजनेरे माध्यमे माई, मेरे भाई, कीर्तनेर रूपेती, प्रवचनेरे दृष्टांतेती आपणेन कळावच। प्यारे सज्जनो, तो आपणेन कळ जाई चाये। कारण तुकडोजी महाराज के अभंगेर माई को, काई को? ऐका ओ भाव जीवाचा जीवाचा, भक्ती बिना उद्धार नाही जीवाचा, भक्ती बिना उद्धार नाही जीवाचा। ऐका ओ भाव जीवाचा, भक्ती बिना उद्धार नाही, भक्ती बिना उद्धार। आओ, ऐका ओ भाव जीवाचा जीवाचा। प्यारे सज्जनो, मनक्यान खरोखरच ये भवपार माया डोंगरे माईती आपणेन लिकळन जायेर छ। ओर सारू संत के, भाव तिथे देव, भाव तिथे। पछ असो भाव छ काई? पछ भाव तो आपणेन कळेज नी, भाव तो आपणेन। पछ भाव कळेनी तो पछ हानुज रिया काई? येर माईती काईतरी करणो लागिये, करणो? करणो लागिये, करणो। कारण मेरे भाइयो, सद्गुरुनाथ महाराज जाति भेद छोड़ो, मत करो झगड़ो। से बळताणी रीदे तो काई बिगड़ो। वादावादी छोड़ो, मत करो झगड़ो। वाह भाई वाह। ए, भेदा भेदी छोड़ो, मत करो झगड़ो। जाति भेद छोड़ो, मत करो झगड़ो। हाव, कसे बदलेर माई बोल रो छु? मनक्यान मनक्यापणेरो लक्षण जरूर कळी जाय। कारण प्यारे सज्जनो, पण सुरुवात कतेती छ? संत के, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। दया धर्म न छोड़िए जब लग घट में प्राण। मेरे भाइयो, दया मनक्या कन चावच, पण दया तो न रकाडता मनक्या आज जेर जेर धोरणेप छ, जेर जेर, जेर जेर तोरेम छ, जेर जेर। पछ ई तोर बाजू कटाय सारू संतेर विचार छ। कारण म तमेन केरो छु, जाति भेद छोड़ो, मत करो झगड़ो। तारो मारो छोड़ो, मत करो झगड़ो। कारण मेरे भाइयो, से मलीती राही, जुटेती वाघा, जत एक छ, वत से छ। जत दी छ दी, प्यारे सज्जनो, वत काळेरो वर्षाव छ। कारण संत महात्मा के, मानवतार एक जात, एक रक्त पाणी, धर्म पंथ एक से, मल झुलताणी, राम रहीम एक बणायो, ए जगेम चार खाणी। सेना हात पग देव का लंगड़ो। तारो मारो छोड़ो, मत करो झगड़ो। ए, मानवतार एक जात। जात एक रक्त पाणी, धर्मपंथ एक से मल झुळताणी, राम रहीम एक बणायो जगेम चार खाणी। सेन हात बघ देव का लंगडो। जाती भेद छोडो, मत करो झगडो। कारण मानवतार एक जात, एक रक्त पाणी, धर्म पंथ एक, से रिजो मल झुलताणी, राम रहीम एक बणायो। सृष्टीन चलाय सारू चार खाणी। प्यारे सज्जनो, तो ये वात जर कळती वी ह, तो आपणेन धर्म कळच। जेन धर्म कळगो, ओन भगवान मळगो। असे तरार करताणी, पण गमत काई छ? सेन हात बघ देव का लंगडो। भेद छोडो माता। सेन हात पग छ, पण भगवान एके टांगेती लंगडो का छ? ओन ईच कारण छ। मेरे भाइयो, भगवानेर धर्मेर एक पग लंगडो छ। करताणी, एक टांग ऊंच करताणी, नीता ओन कुण भाटा मारेवाळो छ? प्यारे सज्जनो, पण धर्म नीती जागे पर छेनी, भगवानेन सुद्धा चिंता छ। मनुष्य जन्म पुनारूपी छेनी, एक बार मिला है। तो प्यारे सज्जनो, सद्गतीती जीवन काटो। कारण संत महात्मा कच, ए धर्म कोनी केरो केरी, धर्म कोनी केरो केरी नाश करो, दुसरेन मारन सोतारो मत भरो, भले सारू नाश कीदो, शेवट काई उरो। ज्यारे बराबर सोनियारो रगडो। तारो मारो छोडो, मत करो झगडो। जेर गुनो, जेर पदरेन जरूर बांधछ। कारण भगवानेकन न्याय छ, अन्याय छेनी। देर छ, अंधेर छेनी। कारण प्यारे सज्जनो, संत कच, धर्म हनु केरो कोनी, केरी नाश करो, दुसरेन मारन सोतारो मत भरो, भले सारू नाश कीदो, शेवट काई उरो। फक्त बदनामी उरी मेरे भाइयो करताणी। ज्यारे बराबर सोनियारो रगडो। तारो मारो छोडो, मत करो झगडो। गीता वाचो, कुरान वाचो, सेर सार देख। हिंदू मुस्लिम जीव एक, लोई पाणी एक। हिंदू मरो, मुस्लिम मरो, हिंदुस्तानेरी छ नाख। पण गम्मत काई छ? बांधो भुंदो घर ठंडी माई काकडो। जाती भेद छोडो, मत करो झगडो। गीता वाचो, चाहे कुरान वाचो, सार सेर एक छ, न्याय सेर सारू एक छ। हिंदू मुस्लिम जात एक। मेरे भाइयो, जगेर माई दीज जात निर्माण तयार हुई छ, स्त्री आणि पुरुष। हा, चवथ जात, तिसर जात छेनी, असे तरार। कारण हिंदू अगर मुस्लिम मरो, तरी हिंदुस्तानेम जे रेरे छा, प्यारे सज्जनो, नुकसान हिंदुस्तानेर छ। करताणी संत महात्मा के, ए बांधो भुंदो घर का, जाती भेद छोडो, मत करो झगडो। करताणी, मेरे भाइयो, राम कोनी केरो केरी मस्जिद पाडो, अल्ला कोनी केरो केरी मंदिर फोडो, समझदार वियो तो जाति भेद छोडो। आपसेम लगान तोडाय माखडो। तारो मारो छोडो, मत करो झगडो। राम कच काई माई जीत पाळ नाको। कुणसे पुराणेम कच? अल्ला कुणसे पुराणेर माई कच? केरी मंदिर तोडो, केरी मस्जिद फोडो, हानू छेनी। प्यारे सज्जनो, ई से आपणे कन छ। हा, आचो भला, खारो फीको से मनक्यान कळछ। अन आतेतीच तयारी वच करताणी संत कच। अन लगा लगू करताणी आपसेम लगान। तारो मारो छोड माता। ए, तारो मारो छोडो मत करो झगडो। तारो मारो छोडो मत करो झगडो। हानू नीती कच मेरे भाइयो, करन वो समजदार लोक जे कळेवाळ छ, वो आपणेन शिकारे छ। करन, पण गम्मत काई छ? लगाताणी साळिया आत वोत बेस, दरसे को खाणो छेनी, ढगलीरो नास, मिठो दाग बोला आजी, गद गद हस। मोहन केरो देव पच सत पताडो। तारो मारो छोडो माता। आओ, लगाताणी साळिया आत वोत बेसा। दरसे खायनी पण पूर्ण गुडेर नास। कारण जे मनक्यान आदत पडगी, प्यारे सज्जनो, कारण ई आदत छुटी चाय। कारण संत महात्मा विचार कररे छ। कारण प्यारे सज्जनो, कॅसेटेर रूपेती स्वार्थ कटेर माई, मेरे भाइयो, कॅसेटेर धोरणेती म स्वार्थ कटेर विचार आपे समोर दिनो। तो ये कॅसेटेर माई भाग लेवाळ हमारो मंडळ अमोडावासी सुभाष चव्हाण, खेडी सुरेश राठोड अमोडा आणि मार जे मित्रमंडळी, परसराम ढोलकी वादक काळी दौलत आणि ओनेरे सातेर माई सहकारो देवाळ हमारे तुकाराम जाधव अष्टा, शंकर जाधव बोरी, बलदेव जाधव खेडी आणि हमारे प्रकाश राठोड इठाळा, ओज प्रमाण श्रीराम चव्हाण अष्टा आणि हमारे थाळी वादक मोहन सहदेव अष्टा असे त्रार। तो प्यारे सज्जनो, आजी भरपूर ग्रामाशी लोक आत छ, काही बाहेर गामेती आहेवाळे हमारे दिलीप चव्हाण, हमारे प्रत्येकेर तो नाम ले सकुनी, पण हमारे घोनसरावासी, खेडीवासी, चिचपाडवासी, एसे लोक आत से उपस्थित छ आणि हमारे ये कार्यक्रमेन हे मदत किदे, सहकारो किदे, एर बदलेर माई धन्यवाद देताणी कार्यक्रमेन रजा लोचू। सद्गुरुनाथ महाराज।